स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा सरकार चलैले बा। ये गाना के ऑडियो के खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के वीडियो के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के रिलीज डेट और टाइम कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और अंजलि भारती जी, और ई गाना के लिखले बाड़े पवन पांडे जी, और ई गाना के संगीत से सजेले बाड़े शंकर सिंह जी। आप लोग के बता दी कि ई गाना के आज यानी 30 सितंबर सुबह 6:15 पर खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के ई रिपोर्ट कैसन लागल और कितना दर्शक लोग ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।